नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक राजा और एक कुम्हार री बात सुणावों। एक समय राजा रे दरबार में कोई एक लेखक, कहानीकार, लिखण वाला एक कवि आवता। उण समय में राजा रा जका भ्रष्ट मंत्री हा, उण कवि ने रोक दिया और मोय आवण नी दिया। एक बार पासा जावे, दूसरी बार फेर रोक दिया। और कवि एक दिन बात कह्यो कि मैं थोरी बात राजा तक पुगाऊंला और राजा कनूं थोने सजा दिराऊं। उणने बाद रे मो डरतो कवि ने उठे मो आवण दिया आप ही को। तो एक दिन राजा ने ठा भी पड़े, राजा वोने सजा भी किण प्रकार हूँ देवे। आप इण बात ने पूरी सुणजो और प्रेम हूँ सुणजो। जका भी आप मेहमान इण चैनल माते पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माते सेट कर दीजो। तो एक बहुत ही पुराने टाइम री बात है। राजा खुद न्याय बिल्कुल कम जगह ही करता। राजा रे आगे न्यायाधीश होता और राजा रे आप जाणो आगे जका न्यायाधीश होता, वे न्याय करता और नी बात समझ में आवती तो राजा कनूं वे सलाह लेवता। और न्याय करने रो काम न्यायाधीश रो होतो, वे अलग डिपार्टमेंट उठे राखता। तो लास्ट रे में जब फांसी री सजा माते जको मामलो पूगतो जणो राजा रे हामे पेश करता, अन राजा कहता तो उणने फांसी लागती, अन राजा मना कर देता तो फांसी कैंसिल हो जाती। तो एक समय री बात है, राजा रे दरबार रे में एक कोई कवि, कविता लिखण आला उठे दरबार में पूगा। पर राजा रा जका मंत्री हा, कोई राजा रा आदमी हा, जका पूछ्यो कि आप कुण हो? कह्यो, मैं कोई कवि हूँ। कवि हो तो आज नी काले आजो। कवि देख्यो भाई राजा फ्री नी वेला, आपणे काले बुलाया तो आप काले आ जाओ। वो आपरे उण नगरी में कटई आगती पागती रियो। दूसरे दिन वो कवि आयो और कवि आन वोने कह्यो, भाई राजा हूँ मारे मिलणो है, महाराज कने जावणो है, आज कोनी काले आजो। उण कवि मन में विचार देख्यो, काले तो कह्यो कि आज कोनी काले आजो, आज मैं आयो तो के और आने वाले काले आजो, और तो काले तो रोज आवे, इणो तो कोई माप है कोनी। तो इतना बड़ा अभिमानी राजा है जो आप जणो आपों मिलना ही नी चावे, आपों बात ही नी करनी चावे। इतना कितना बड़ा अभिमानी राजा है। पर खैर, राजा अभिमानी है तो कदेई न कदेई राजा आपने मिली, कदेई न कदेई राजा आपने मिली। अन राजा ने आपे पूछो कि आपरे मिलने आयो, आपे जो मिलने ही एक 2-5 मिनट की टाइम नी निकाल्यो। अब और कवि मन में विचार देख्यो, आपने मो तो आवण दे है कोनी, पण खैर कदी एड़ो मौको आई तो आप राजा तक पूग जाओ। अब कवि रो आप जाणो कई काम है, वे ऐसी ऐसी कविताओं लिख दे और एक एकोणो एक जटे नी पहुंचे रवि, उठे पूग जावे कवि। तो कवि एक कविता लिखी, बहुत ही बढ़िया, और कविता परी लिखन एक दिन राजा रे दरबार रे में कोई एक व्यक्ति जावतो, उणने कह्यो, आ कविता ले जान राजा ने दीजो, मारो कागज है, मैं तो मोय नी आ सकूं, लेकिन वो कागज मारो राजा तक पुगा दीजो। वाह भाई, वो कागज कोई आदमी ने दियो, आदमी वो कागज ले राजा रे दरबार में ठेठ पूग गयो। अठीने तो राजा रो दरबार लागो, सीधा है जको राजा रे तक वो कागज पुगा दियो। राजा वो कागज पढ़ परोन मन में विचार देख्यो रे, आ कविता कण लिखी? के बारे कोई व्यक्ति है, उण व्यक्ति आ कविता लिखी, मैं तो खोली नी है, पर मोने यूं कह्यो को कागज राजा ने दे दो। अब उण कागज रे मो कई लिखोड़ो इण बात रो पाड़े बैठा जको ने तो कोई पतो हो कोनी। के तो लिखण आले ने पतो हो, के बासण आले ने पतो हो। लिखण आला कवि हा, बासण आला राजा हा, तीजे मिनख ने ठा हो कोनी। राजा हाथों हाथ आपरे एक आदमी ने कह्यो कि आ कविता लिखी जके व्यक्ति ने अठे दरबार में बुलाओ। तो वे ही मंत्री झट देन उठन बारे आन आपरे कोई सेवकों ने कहे, जाओ, आ कविता लिखी उण कवि ने बुलाओ। अब मंत्रियों मन में विचार देख्यो, कविता लिखी जके ने सजा दे, क्योंकि कुछ गलत लिखी होई, कोई राजा माथे लिख दी होई, इण वास्ते गलत है जणो हाथों हाथ उण लिखणिये ने बुलावे। एन जान सैनिकों के, हालो, थाने राजा बुलाया। ठीक है, हालो सा। और वो कवि हाथे हाथे सैनिकों रवाना, सीधा राजा रे दरबार में बड़िया। उण मंत्रियों री नजर पड़ी। मंत्रियों री नजर पड़ी, मीट मीट उण कवि रे मिली। मंत्रियों मन में विचार देख्यो रे, अब अपनी बात राजा ने कह देई थी ठानी। पर राजा ने कहूं के कवि आप गलती करी है, जणो राजा बुलाया, जो राजा दावजे कहूं तो मिले को। कवि आया, राजा प्रणाम कियो और कवि राजा ने प्रणाम कियो। राजा प्रणाम कियो और मंत्रियों रे पगों तले जमीन खिसकी। ओहो, कुछ न कुछ इण कविता रे मों कईं लिखियोड़ो हो। और ओपे मों आवण दिया कोनी, राजा ओपने कोटक कितनी बड़ी सजा दे। अब राजा आपरे बैठा हो, उण कवि रो सम्मान कियो। उण समय रे मों कवि धन्यवाद दियो कि धन्यवाद राजा, वाकई में ही आप बहुत बड़ा महान हो, आप बहुत बड़ा महान हो, लेकिन आपरे जो अठे नौकर है, आपरे आगे जो संतरी मंत्री है, वे बहुत बड़ा भ्रष्ट मंत्री है। राजा कह्यो, कीकर? कीकर कहूं महाराज, मैं कोई आज अठे को आयो, मने आयो दन तीन होया है। मैं आपरे दरबार रे गेट रे माथे आऊं, मने अठूं के काले आजो। दूजोड़े दिन आयो न के भळे काले आजो, मतलब मने मोय नी एंट्री होण दी। मारे आपरे कने आवणो, मैं हर कोई प्रांत में जाऊं, हर कोई राजा हूं मिलूं, और मने जको कठे ही कोई नी रोक्यो, लेकिन आपरे अठे मने रोक्यो, जद मैं आ कविता लिखन आप तक भेजी। पर आप तो अण कविता रे मों लिखियो कि आपरा मंत्री है जको भ्रष्ट है, तो इणमें कहूं दो राय है। बिल्कुल आपरा जका मंत्री है, जका भ्रष्ट है, वे आप तक कोई शिकायत पूगणी नी दे, नगरी रे लोगों ने परेशान करे, दुख देवे, और मैं आप तक पूगणे रो प्रयास कियो, लेकिन मने आप तक आवण। और पूछ्यो मंत्रियों, भैया ने आवण दियो कोनी थे कवि ने मोय? बे हाथ जोड़न कह्यो, महाराज गलती होगी, मैं आवण दिया कोनी, आइंदा हूं मैं आप जाणो एड़ी गलती नहीं करूं। अबे जको राजा और कवि एकांत रे मों बैठा, एन बैठो बैठो राजा ने कवि कह्यो, महाराज इत्ता भ्रष्ट मंत्री है, आप इत्ता बढ़िया राज्य रा धणी हो, तो कम कम मिनख तो हकरा राखो अठे। कि मिनख तो हकरा, अणु हकरा तो, अरे तो दुनिया में भला भली है। अरे मैं कई राजाओं रे दरबार में गयो हूँ, कई राजाओं री न्याय व्यवस्था देखी है, कई राजाओं रा मंत्री देख्या है, और वे बहुत ही अच्छा अच्छा, राजा रो कदी भूंडो नहीं लगावे। आपरा जका मंत्री है, ए कदी न कदी आपरो भूंडो लगाए। और ए जो मंत्री है आपरा, ए सलाहकार है, ए न्याय करे आपरे अठे, तो न्याय भी सीधो थोड़ो ही करता होई है, तो न्याय तो सही करे कदे ही नहीं, ए न्याय सही नहीं करे। और न्याय व्यवस्था तो मैं देखी, मैं ही महाराज हर जटे फिरियो हूँ, न्याय व्यवस्था देखी हूँ। अगर ऐसी आपरी न्याय व्यवस्था हो जावे तो आपरी नगरी रो आप जणो हर जटी लोग है जको मिसाल दे कि फलाणे राजा री कई बात करो, वे तो राजा नहीं भगवान है, भगवान। और आपरे गांव रे मों अठे मैं न्याय व्यवस्था देखी, बहुत ही बढ़िया अच्छो न्याय करे। और मारे एक कोम पड़्यो, मारे एक कोम पड़्यो, मारी जकी स्त्री ही, मैं दोनों जणा आवता हा, मार्ग रे मों एक कोई छोर हो जको मारे पत्नी रो धणी भड़की। और वो कहे कि आ पत्नी आपरी नहीं, मारी है। जद मैं कवि ठहरियो, मारे कने बाकी तो बळ नहीं है, मैं कविता लिखणो को तो मैं लिख दूं, बाकी मारे कने केड़ो बळ है। जद मारो न्याय करावणी मैं बात करी, सोर कह्यो भले न्याय करा दो, आ पत्नी मारी है। तो न्याय करावणे वास्ते मैं आपरे गांव रे मोय कोई दो मिनख रे हकरा, मैं वोरे कने गयो, मारो इत्तो बढ़िया न्याय कीनो, मने आप जाणो इत्तो विश्वास ही नहीं हो कि मारो न्याय अठे सही तरीके हो जाई। मैं आवणो तो आपरे दरबार में सावतो, लेकिन आपरे दरबार रा जका भ्रष्ट मंत्री मने अठे पूगण नहीं दियो। और मैं न्याय करायो, मारो न्याय सही कियो। तो एड़ा एड़ा बारे मिनख रेवे हकरा हकरा, एन थोरे अण दरबार में मूर्खों ने क्यों भेळा किया, कारण कई? राजा मन में विचार देखे रे, ओपे तो कदी बारे गया ही नहीं, और मारे मंत्रीगणों हूँ ही हकरा हकरा मिनख बारे रेवे, और इण बात माथे तो मैं कदी मंथन ही को करियो। उण समय रे मो कवि ने आप जणो राज्य पुरस्कार दे एन उणने सम्मानित कर, कह्यो आपरी जगह अठे है, आप आज रे बाद रे मो राजकवि हो। और कवि महात्मा भले मैंने कह्यो है कि इण संसार रे मो 13 जणों कदी वैरपणो नहीं करणो। पंडित, कवि, गुरु, ज्ञान। एक तो पंडित वे जके हूँ वैरपणो नहीं करणो, एक कवि हूँ वैरपणो नहीं करणो। पंडित, कवि, गुरु, ज्ञान, बेटा, वनिता, पंवरिया और यज्ञ करावणहार। बाप बेटे रे आपस में बैर वे तो हाकरो थोड़ी लागे। और संतान ने माँ बाप रे हाथे कदी वैरपणो करणो ही नहीं, बाप ने बेटे रे हाथे कदी वैरपणो करणो ही नहीं। वनिता कह्यो स्त्री ने, और आदमी ने आपरे स्त्री रे हाथे कदी वैरपणो नहीं करणो। और पंवरिया कह्यो मूर्ख आदमी ने, मूर्ख आदमी हूँ कदी वैरपणो नहीं करणो। और यज्ञ करावण वाला मिनख वे उण महापुरुषों कदी वैरपणो नहीं करणो, क्योंकि एक आधी आहुति उल्टी दे दे तो कल्याण कर दे। यज्ञ करावणहार मंत्री राजा का होई। एक राजा रा मंत्री है, बां हूँ कदी वैरपणो नहीं करणो चाहिए। पर भ्रष्ट मंत्री वे जणो कई करे, राजा तक बात तो पुगावणी पड़े। पर के आज भी एमएलए है, एमपी है, जको रो पीओ वे, ड्राइवर वे, बां हूँ बात करो तो अपनो काम जल्दी हो जावे, क्योंकि खुद राजा तक या मेन खूंटे तक तो आप मिल भी नहीं सको। उण पहला अगर वो अरे पीओ कोई मिल जाओ तो अपनो काम हो जावे। मंत्री राजा का होई, विप्र पड़ोसी वेद, विप्र कह्यो ब्राह्मण ने, और ब्राह्मण हूँ कदी वैरपणो नहीं करणो। और पड़ोसी हूँ तो वैरपणो करणो ही नहीं, क्योंकि कदी मोड़ो वेगो काम पड़े तो हेंगों पहला पाड़ो ही काम आवे। और एक डॉक्टर हूँ कदी वैरपणो नहीं करणो। आप जण डॉक्टर हूँ तो कण वैरपणो कियो ही कोनी। बाजार में जाओ, लूण, मिर्च, हल्दी, धोणा, जीरो, किन्ना भी आप भाव पूछ लो, सब्जी रा भाव पूछ लो, पर दवाई रा भाव आप कदी नहीं पूछो। 1 रुपये री गोली रा 5 रुपया ले तो आप दे दो, ले ना हो, क्योंकि अपने विश्वास है कि वैद जी गलत करे कोनी। एन वैद जी वैरपणो भी नहीं करनो चाहिए। और एक रसोई करने वालो वे, उण हूँ कदी वैरपणो नहीं करनो। अब उण हूँ वैरपणो क्यों नहीं करनो? क्योंकि वो कदी मिर्चो हली नोक दे, कदी थोड़ी नोक दे, एन भले कोई माल आप जणो मो नोक दे तो कल्याण कर दे, तो उण हूँ कदी वैरपणो नहीं करनो। अब इन 13 जणों कह्यो है, बैर नहीं कीजिए पंडित कवि गुरु ज्ञान, बेटा वनिता पंवरिया यज्ञ करावणहार, यज्ञ करावणहार मंत्री राजा का होई। विप्र पड़ोसी वेद तपे आपरे रसोई, के कवि गिरधर राय युग युगन ते सली आई, और तेरे तेरे से हंसते रहो बनी बनी के साईं। है नी? के कवि गिरधर राय युग युगन ते सली, आ तो युगों युगों सली आई है। 13 जणों हंसता रहो तो हमेशा बात बनी उड़ी रही। अब आप जणो राजा मन रे मो विचार कर लियो। ए कवि ठीक है, अपने दरबार रे मो बैठी एन अपने जका न्याय अधिकारी है वोने चेंज कर लो, पण अपने पहला परीक्षा तो करनी चाहिए। अपने पहला देखनो तो चाहिए कि न्याय अधिकारी ए सही है कोनी, वे सही है कि नहीं है, पर अपने परीक्षा करनी चाहिए। तो राजा परीक्षा करने वास्ते गया जणो कई कीनो, आपरो बेस चेंज कियो। आपरो बेस चेंज करने गरीब व्यक्ति रो बेस बनायो और गरीब रो बेस परो बनान अबे जको राजा रवाना होया। अब बेवतो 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 जटे जको पतो बतायो उठे पुगा, उठे दूसरी नगरी रा राजा जका उण राजा हूँ मिलने वास्ते आवे। और बीच रे मो गरीब आदमी ने बैठो देख उण राजा आपरो घोड़ो रोक्यो और रोक परो ने कह्यो, कौन भाई? के मैं बहुत बड़ो दुखी हूँ, मने कहीं वो ले जाओ। तो राजा जका गरीब व्यक्ति रो बेस कियोड़ो बे उण पड़ोसी राजा रे घोड़े रे माथे बैठा ने रवाना होया। एन बीघा दो बीघा आया, राजा कह्यो, ले भाई, हमें थूं थारे जगह आई वे तो उतर जा। तो राजा गरीब आदमी रे बेस रे मों आन कह्यो, मैं उतरूं? कह्यो, उतरो थे। कह्यो, मैं क्यों उतरूं? क्योंकि वो घोड़ो तो म्हारो है, थोरो है कोनी घोड़ो। अब वे हा तो दोनूं राजा, पण पड़ोसी नगरी रे राजा जको ने बात रो पतो कोनी कि ओ कोई गरीब आदमी है कि जको ने मिलने जावां जका राजा है ये, और पतो कोनी। पर गरीब आदमी रो बेस कियोड़ो, घोड़े रा धणी बण गया। अन बे घोड़े रे वास्ते आपस में राजा अन वो गरीब आदमी लड़ पड़्या। अन अंत रे मों नतीजो पूगो के आपणो न्याय करणो पड़े। तो न्याय कठे करावां? आगती पागती कई लोगों ने पूछ्यो अन कणी कह्यो, म्हारे गांव रे मों दो व्यक्ति है और बढ़िया अच्छो न्याय भी करे। अच्छा, बढ़िया अच्छो न्याय करे तो हालो उठे न्याय करावां। ए दोनों उठे जान कह्यो, सा म्हारो न्याय करणो है। अच्छा, आपरो न्याय करणो है, कांई न्याय करणो है? तो राजा हा पड़ोसी नगरी रे वां कह्यो, इण गरीब आदमी ने मैं बैठो देख्यो और मैं म्हारे घोड़े रे माथे चाढ़्यो, मैं कांई गुनो कियो मने बताओ। घोड़े माथे चाढ़्यो जणे मैं गुनो तो कांई को कियो? तो ओ आदमी म्हारे घोड़े रो धणी बण्यो, उतरे ही कोनी, ओ के घोड़ो म्हारो है। गरीब आदमी रो बेस कियोड़ो, राजा कह्यो, घोड़ो तो म्हारो है, जके में कोई फर्क नहीं। जणो जका वे गांव रा जका पंच हा, उभरता सितारा हा, राजा ने इण बात रो पतो कोनी। राजा देखे न्याय करने वाला तो अपने दरबार में है जका ईज है, पण गांव रे मों तो ए बूढ़ी बूढ़ी मूर्तियों कितो बढ़िया न्याय करता। जणो वे पंच बोलिया, देखो भाई, न्याय थोरो दोनों रो ही करां, पर आपरो न्याय सुबह होई, हमें नहीं वे। अच्छा, सुबह होई। जड़े दो आदमी भळे लड़ता लड़ता आया। दो आदमी लड़ता लड़ता आया, बोरे हाथ रे में रुपयों री थैली, एक तो के थैली म्हारी, बीजोड़ो के थैली म्हारी। अब थैली हाथ में ही कसाई रे, और एक हाथे थैली हो, बो के रुपया म्हारा है, वो कसाई म्हारा कनूं ले लिया। बे आपस में झगड़े, सीधा है जको पंचों कने आन कह्यो, थे गांव हैंग री पंचायती करो, म्हारी पंचायती करो। अब कसाई रे अन तेली रे होमे तो हमें दोनों रे दुकानों। तेली धंधो तेल रो करे, कसाई आपरे मांस रो धंधो करे। अबे लड़िये जणो पंचों कह्यो, भाई देखो, थे लड़ो मती, आ थैली दो री मने। अन सुबह जको थाने थैली पासी दे देवां, जिणी थैली हुई उणने पासी मिल जाई, थोरो न्याय कर दे। कसाई ले परी वा थैली उठे दे दी। अब दोनों राजा बैठा बैठा देखे। अबे जको बा थैली लेन मेल दी, सुबह दन उगो न राजा ने कह्यो, थोरो घोड़ो मैं दिरावां, ठहरो, थोरो पसे जको न्याय करां, घोड़ो वो जगह दे देवां। अन पहला है जको न्याय और दोनों रो कर दो। इण दोनों रो न्याय करने वास्ते वा पोटकी लान कसाई ने दीदी कि आ पोटकी रुपयों री थोरी है, थे तो लेन जाओ। अन तेली है जको मूंडो उतार रवाने होण ढूका न मूंडो क्यों उतारे? आ थैली इणी है कि नहीं है? हाँ दे ना दे। जणा उण स्वीकार कियो, बिल्कुल थैली इणी है, म्हारी नहीं है। आइंदा एड़ो गलत काम करजे मती, नहीं गलत काम कियो तो राजा तक बात पूगी, थने बहुत बड़ी सजा दिरावां। अब राजा तो हमें गरीब आदमी रो बेस कियोड़ा बैठा ही था, बे तो आप आपरे घरे गया। राजा मन में विचार देख्यो, ये न्याय तो करे है, पण न्याय करे तो ये आपरे होतो न्याय करे, अन उणे बाद री बात है कि नी हलटे तो पछे राजा कने शिकायत करे। पर म्हारा तो मंत्री भ्रष्ट है, म्हारे तक तो आदमी मिनखों ने आवणी को दे, अन आपे तो दरबार में ही रिया। खैर, अपणो न्याय सही कर देई तो समझ लो, ए अपणे दरबार में बैठा जेड़ा मिनख है। अन पछे आणे जाणे रोक टोक किणी नहीं है, कोई भी अपणे दरबार में आ सके, क्योंकि राजा है, राजा री नगरी में तो लोग तो आई, बीजू कुण आई? अबे जको गरीब व्यक्ति रो वेश कियोड़ो राजा के, लो म्हारो घोड़ो दो, पछे जाऊं। के घोड़ो दे देवां। गरीब आदमी ने कह्यो, घोड़ो थे ओळखो तो? के बिल्कुल, घोड़ो तो हो, घोड़ो में बैठो वे तो मैं घोड़े ने ओळखतो। दूसरे आदमी ने, राजा ने कह्यो, आप घोड़ो ओळखो? बिल्कुल, घोड़ो म्हारो ही तो है, मैं ओळखूं क्यों कोनी? मैं तो इण आदमी माथे चढ़ायो। तो हालो। अब गांव रे मों एक घोड़ों रो व्यापारी हो, उण कने 75 घोड़ा। 75 घोड़ा जो उण घोड़े ने कहूं, घोड़े रे बीच में ले जा, रात रा बांध दियो। उण दोनों ने लेन गया कि हालो म्हारे गांव रे मों एक घोड़ों रो व्यापारी है, उण कने उठे घोड़ो है थोरो बांधोड़ो, जो थोरो घोड़ो ओळखन थे थोरे ले जाओ। ओळखी जगह रो घोड़ो। ए दोनों पहला तो आप जणो गरीब व्यक्ति रो बेस कियोड़ो राजा रे, उणने लेन गया, जान के हालो वो घोड़ो ओळखो। अब राजा पहर के दिन तो देखियो घोड़ो क्यों पहुंच रही। जान के ओ घोड़ो ऊभो जको म्हारो है। अच्छा, ओ घोड़ो थोरो है, ठीक है। हमें दूसरे मालिक ने हेलो कियो, जका असली मालिक अपन राजा। आओ थारो घोड़ो ने ओळखो, घोड़ो कठे? बे उण घोड़ो री पाई गांव फिरता फिरता आगे जाए, ओ घोड़ो मारो है। एन आपरे कोई आदमी ने कहे, घोड़ो, उणे जिको घोड़ो रो व्यापारी हो, उणे कहे, घोड़ो खोल दे दो, घोड़ो। एन गरीब आदमी कहे, घोड़ो मारो, एन के आपरो घोड़ो नहीं है। और ज्यादा अगर घोड़ो मैं न्याय कर पछे घोड़ो और दियो है, घोड़ो और जे, और ज्यादा अगर बदतमीजी करी, कोई बात करी, तो राजा रे दरबार में भेज देला, राजा कने शिकायत कर लो। अबे होमले तो राजा बैठा। एन नमस्कार करन कहे, वाह रे वाह, धन्यवाद है। एन राजा आपरे मुंडे रे माथे नकली दाढ़ी लगावड़ी हटाई, एन वे जको राजा ने देख्या, असंभित रह गया, वे धूजण लागा। राजा कहे, आप डरो मती, मैं राजा हूँ तो कहूँ, न्याय करणियो, न्याय में बोलणियो, सत्य माथे हालणियो बहुत बड़ो होया करे। वाकई में ही मैं राजा हूँ। एन वे भी राजा होमलान कहे, अरे मित्र, आप इण भेस रे मो, एन मारे घोड़े रे धणी आप बण्या, न तो घोड़ो थे ले लियो है तो कईं कोनी, घोड़ो भले थे ले जाओ। अरे मित्र तो मित्र होया करे। नहीं, घोड़ो तो आपरो है, लेकिन मैं आप इण न्याय करण वाला मिनखों री सरसा सुणी। चलो, मैं मन रे मो विचार देखियो, वाकई में ये न्याय सही करे या गलत करे, और न्याय री मारे पारख करनी, और न्याय री पारख करनी जणो मैं जको ओ काम कियो। और मैं आपने आवता देख लिया, मैं तो भले कोई काम करतो, पण मैं आपने आवता देख्या जणो आपरे घोड़े धणी बण्यो। एन वाकई में न्याय सही कियो, पण मैं आपने पंचों ने पूछूं, वो न्याय कियो कीकर? पहली बात तो आप बताओ कि रुपया बे तेली रा भी हो सके, थे उण कसाई ने क्यों दिया? थे कीकर न्याय कियो? और उणे डरान मेल दियो राजा हूँ, मैं हूँ डरतो गयो बतो? के नहीं महाराज, आप डरतो नहीं गयो। मैं रुपयों री पैसाण यो करती कि भाई तेली हो, तेली रा पया हा जका तो आपरे हाथों लिया है तो तेल में सीकणा होया हुई। कसाई रा पया हो तो बे सीकणा को वे। जणो रात रा गरम पाणी परो करन बे रुपया उण पाणी में नोख्या। और रात भर पाणी में रिया, पण तिरवाळो पाणी माथे आयो। जणो मने ठा पड़्यो बे रुपया कसाई रा, भले तेली ने लान पूछ लो। हाँ तो आ तेली ने बुलान कह्यो, रुपया कितना? राजा ने देख्या, तेली तो वो डरण लागो भाई, राजा है। एन कह्यो, मारो न्याय तो हो गयो महाराज, मैं तो गलती कर दी, रुपया मारा हा कोनी। रुपया थारा कोनी तो रुपया थे कठों लिया? के मैं तो लिया जठों लिया, मैं तो है जो मारे दुकान माथे हम कसाई आयो कोई काम, एन कने रुपया आन मैं झड़पान ढूको ने जको खोस लिया पासा ने मैं देखियो मारे दुकान माथे आवड़ो जको वो दौड़ियो जणो मैं माथे आरोप लगायो, रुपया मारा। जणो राजा कहे सजा देनी पड़ी, सोर है। पण पंचों कह्यो कि हमें सजा नहीं दो, क्योंकि सुधरने रो मौको दो, अब की बार वो सोरी नहीं करे। राजा कहे बीजो तो छोड़ो, पण मारो घोड़ो रो न्याय कियो? कहे घोड़ो रो न्याय मैं इण प्रकार कियो। 100 घोड़ों रे बीच में घोड़ो बांधियो, जणो मैं देखियो भाई ओळखी जके रो घोड़ो कोई, पर घोड़े ने थे दोनों ही ओळखियो, घोड़ो तो हागे। फिर भी न्याय तो करनो पड़े। जणो ओ घोड़ो है जको जका उण नगरी राजा बोने कह्यो, थोने देख्या जणो थोरो हामी नी जोयो और एक पग उठायो। जणो मने लाग्यो घोड़ो इण आदमी को है कोनी। और जका ए राजा आया जणो घोड़ो हमें जोयो, एन घोड़ो है जको आप जणो हमें जो मीट मीट बणे जणो मने ठा पड़्यो, ओ घोड़ो और है। जणो राजा मने वाकई में आपरो न्याय बिल्कुल सही और सत्य है और आपरी जगह अठे नहीं है, आप हालो दरबार में और उठे कई है जको मामला आवे और न्याय आपने करनो पड़े। तो वे पंच लोग आवे कह्यो, महाराज मैं हाल हूँ, मैं हाल हूँ, पण मैं आज को हालूं। अच्छो मुहूर्त देख, शुभ सोगड़ियो देख ने पसे आऊं, क्योंकि आपरे दरबार में हालनो कोई छोटी बात थोड़ी है, आगे राजा रो दरबार है। इण वास्ते मैं ये जको जरूर आऊं। अब राजा आप जणो उठूं रवाना होया, एन आपरा मित्र राजा वे भी रवाना होया। एन बे बेवतो, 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 अड़ने तो आंधी आई, जोरदार तूफान आयो, बरसात बण ढूकी। जका मेहमान राजा हा, वे तो आपरे जको अलग हो गया, जका राजा हा, वे आपरे अलग हो गया। दोनों रो हाथ हो जको बिछड़ गयो। मेहमान आवड़ा बे तो राजा री नगरी में पूग गया, पण राजा खुद भटक गया। अंधारो पड़ गयो, कोई सारो नी, थर थर कांपे, ठंडो बायरो बाजे, राजा रा दांत बाजे, कड़, कड़, कड़। अन रात रा अंधारी रात में भेळो कोण नी, अब कने साधन वे तो उण माथे चढ़ नी जावे, घोड़ो ही कने हो। राजा बेवता बेवता जावे ने आगे कोई एक कुटिया ही, जो कुटिया रे में छोटो सो दीपक लगे। एन राजा सीधा उठ गया परा। वो एक कुम्हार रो घर हो। एन राजा कोई योजना या कोई लाभ देता, पण कुम्हार तक वो कोई लाभ उठे पूगो। राजा उण गेट में जान दरवाजो बजायो, मों कोई है? मों जो घर में चार पांच सदस्य हा, कुम्हार, कुम्हारी, दो तीन एक टाबर हा। कुम्हार बारे आन कह्यो, आओ पधारो, आप कुण? मैं इण नगरी रो राजा हूँ। अरे महाराज, भला आया, भला पधारिया, आपरो बहुत बहुत स्वागत है, पर मैं स्वागत करने वास्ते म्हारे कने और कोई वस्तु है? राजा कह्यो, म्हारे रात रहणो। आ कुटिया है और कुटिया में एक ही आप जाणो खाट है, दाऊजी बणावड़ो है। इण माथे आप तो राजमहलों में रेशम रे गादी तकियों माथे पड़ोड़ा हो, अन आपरे वास्ते मैं कठूं लाऊं गादी तकिया? के बस आपरे घर में जको बैठने आसन दो, जको ही म्हारे गादी तकिया है, होले होना है। और मैं अठे घणे हो। राजा उठे सूता, आराम की, राजा ने पाणी बीजो पायो। कह्यो, भोजन जिमावण वास्ते म्हारे कने पांच पकवान तो है कोनी, सावळ बणाया, आप जीमो। बिल्कुल जीमूं, क्यों नहीं। अब राजा ने सावळ आराम ऊं जीम्या। अन वो गरीब व्यक्ति हो, खाट टूटोड़ी ही घर रे मों। राजा मन में विचार देख्यो, छोटा छोटा बच्चा है, जमीन माथे होई, आपे खाट रे माथे हो, बढ़िया तो को लागे। राजा उण कुम्हार ने कह्यो, थारे बच्चों ने इण माथे होण, मैं नी सोऊं। के नहीं महाराज, बच्चों ने मैं नी होणो, नहीं। अब राजा रो कहणो मानणो पड़े, कुम्हार रा बच्चा है जको तो मोस माथे हूता। राजा ने बिसावण दीनी चटाई, राजा उण चटाई माथे हूता। इतनी गरीबी घर रे मों, राजा देख्यो, अरे म्हारी योजना और म्हारे दरबार रे मों आपने कोई सहायता मिली नहीं, कदे ही नहीं मिली। कदे आया तो मोने मों आवण दिया। राजा देख्यो रे, ए मंत्री कितना भ्रष्ट है, वो तो समय रहते उण कवि रे प्रताप हूँ आपे सेत गया, बीजो आपने कांई ठा पड़तो। अब रात भर राजा उण नीसा ही है जको चटाई रे माथे पड़ोड़ा रिया। सुबह दिन उगती राजा तो उठूं रवाना होया और कुम्हार ने कहन गया, कदी काम पड़े तो उठे जरूर आजे। अबे जको राजा तो रवाने हो गया, अरे वा कुम्हारी झाड़ू काढ़ दी, जठे राजा हूता हा रात में, उण जगह आप जाणो राजा रे गले रो एक बहुत बड़ी मोतियों री माला ही, आ माला है जको उठे पड़ी। अन वा कुम्हारी कह्यो आपरे पति देव ने के आ माला है जको राजा री अठे गी। देखी तो माला तो बेशकीमती ही, कठे बाजार में ले जान बेचो तो अनंत धन आए। कुम्हार कह्यो नहीं, आ माला बेचणी, आ महाराज री माला है, पाछी पुगा दो, पांतरे में रह गई। अब राजा तो आपरे दरबार में गया न बे जो आपरे बातों करे, हथायों करे। अठीने राजा जका पंचों ने आमंत्रण दियो, वे भी उठे पूगा। अन वने ये जको जगह दीनी के आज है जको आपने न्याय करणो, आप म्हारा खास मंत्री हो दोनों। अन जका भ्रष्ट मंत्री हा बोने बाहर काढ़ दिया। एक तो कवि हा बोने शामिल कर दिया, दो है जको पंच हा बोने शामिल कर दिया। अठीने है जको जेड़े कुम्हार, उणे जको गेट रे माथे खड़ा मंत्री ने के म्हारे मों जाणो, जा सको सा, आराम जा सको। कदी मों नहीं जावण दिया, उण दिन कह्यो थे आराम मों जा सको। वो कुम्हार ज्यों ही उण राजा रे दरबार में पेश होयो, राजा देखन एकदम जगह माथूं खड़ा होया, हो हो हो, रात बासो अण भाई दियो मने, अण नहीं दियो तो म्हारा कोई हवाल नहीं। कुम्हार ने कह्यो, आओ भाई, कहूँ सहायता सीजे? सहायता कहीं नहीं सीजे। आपरी आ बेशकीमती मोतियों री माला है जको म्हारे घर रखी, आपरी माला मैं पुगावण आयो, बाकी सहायता कहीं नहीं सीजे, टाइम री रोटी मने मिले। राजा कह्यो, रे बेटे रे बाप, आ माला क्यों पुगाई? हाँ, माला तो मैं जाण दूं भाई, थने कदी सहायता नहीं मिली, थारे काम आ सके। अन थू है जको पुगावण आयो। के नहीं महाराज, म्हारे हारू मेली तो मने कहन मेलणी सीजे, मने हाथ में देणी सीजे। यूं मेलोड़ी चीज मैं आपरी थोड़ी उठाऊं, हैं? आपरी मैं यूं मेलोड़ी चीज नहीं उठाऊं। अन आप है जको आ माला पासी ले लो। राजा माला ले परी मन में विचार देख्यो रे, धन्यवाद है ईमानदारी। बहुत बड़ी ईमानदारी दिखाई है। एड़े मिनखों री म्हारे अठे जरूरत है। हैं? एड़े मिनखों री म्हारे अठे जरूरत है। राजा रा दो चार मंत्री मन में विचार देख्यो रे, ए इयो थोड़ो बहुत हास बोले न बोने जको राजा अठे भर्ती कर दे, आपणी जको छुट्टी करे, आप कहूँ गलती करी। राजा ने कह्यो, महाराज, एड़ी कोई मैं गलती नहीं करी है जको आप मने हेंगों ने निष्कासित करो। और एक बार कोई थोड़ी सी ईमानदारी दिखा दी, बोने राज दरबार में शामिल करो, खजाने रा मालिक बनावण री बात करो। कह्यो, कुम्हार खजाने रो मालिक बनने रो लायक है, खजानजी रो कोषाध्यक्ष रो पद आपणे कुम्हार ने देवो। के इणी परीक्षा तो कर दो। परीक्षा कांई करणी बताओ। जणो राजा कह्यो, म्हारे जको रावळे रे लारे एक मिट्टी पड़ी है, मिट्टी रो ढेर पड़्यो है। हालो उठे। आपरा तीन चार मंत्रियों ने लेन गया, कुम्हार ने उठे लेन गया। आ जकी मिट्टी है, मिट्टी री, इणे जको मिट्टी रो होनो बणावो। थे कोई म्हारा मंत्री बणा सको? अब राजा कहूँ आपरा जका नया मंत्री हमारे कहणे को काम कियो। अने आपरा पुराना मंत्रियों ने कह्यो, होनो बणावता वो तो थोरी जगह अठे कोई नी लेवे, अने थों होनो नी बणाइयो, अने जेण कुम्हार होनो बणा दियो तो वो कुम्हार अठे रहे। अब पहला मौको मंत्रियों ने दियो, मंत्री उण मिट्टी रो जको ढगलो कीड़ो मोटो डोली फर फर काया कर। अब कोई मिट्टी रो होनो बणे, धूड़ तो धूड़ ही वे। मिट्टी रो होनो बण्यो कोनी, थाक न आया के महाराज, मऊं तो बणे कोनी, पण ओ आदमी थोरे मिट्टी रो होनो बणा दे, तो मैं जको राजी राजी ओ पद छोड़ने तैयार हूँ। कुम्हार ने कह्यो, कीकर भाई मिट्टी रो होनो बणा दी? जी मालिक, कोशिश करूं, खपते तो मैं बणा देऊं। कुम्हार कह्यो, मने समय सहीजे कम कम तो ही महीने, महीने हूँ बणा दे का हो। बे बीजोड़ा मंत्री बोलिया, महीने हूँ को बणावे? तो अण कने होनो है कोनी को अपन लान कहूँ देई। भले पहरो राख दो। अबे जको आप जणो सुबह शाम पहरो राखे, वो मिट्टी कोई एक दिन हूँ तो फुरे कोनी, घणी ही। उण कुम्हार कहूँ कि एक साक बणाई, साक भरी बणान, उणे जको माटी ने भिनो भिनो अन माटी री मटकियों बणावणी शुरू करी। मोटो ढगलो हो माटी रो जको उण ढगले री कई अणगिणत मटकियों बणाई। मटकियों परी बणान भेळी कर उणे जको मटकियों ने पकाई। पका परी मटकियों ने बाजार रे में बेसी। बेसी जणे उणे बदले जको धन आयो जको उणे सोनो खरीदियो। सोनो परो खरीद राजा रे दरबार में पेश हो गयो महाराज। ओ होनो उण रेती रो। हैं? ओ होनो। ते मंत्री ने मन में विचार देख री, इतनी मिट्टी, ओ तो होनो तो धोबो एक ही है। के महाराज घणी कोशिश करी, इतनी मिट्टी रो इतो ही होनो बण्यो। मिट्टी रो होनो बणायो? बिल्कुल सा, मिट्टी रो होनो बणायो। मंत्री ने कह्यो, देख लो, ओ मिट्टी रो होनो बणा लेन आयो, थऊं बण्यो कोनी। जणो मंत्रियों कह्यो, मने तो हमें तो ही पद छोड़नो, बता तो दो, बणायो कीकर? जणो उण कह्यो, महाराज, मैं सबऊं पहला उण माटी ने जको गीली करी, खूंदी, खूंदन साक बणाई, साक माथे वारी मटकियों बणाई, मटकियों पकाई, बाजार में बेसी, उणे बदले धन आयो जको धन है। अब उणी कीमत आई आई तो मैं कांई करूं? जणो उण मंत्रियों मन में विचार देख रियो, आपे कदी विचार ही नी कीनो, एड़ो काम आपे की होती कर सके, अपन बातो वेळा रा बावड़ा मोती नीपजे। बा टाइम अलग ही, और उण समय रे में वो काम होयो ही नी। अबे जको पुराणा जका भ्रष्ट मंत्री हा, वोने हेंगों ने उठूं बारे काढ़िया। एक कवि रे कहणे हूँ, एक कविता रे कहणे हूँ, और एक कविता रे में लिखियोड़े उणे आधार माथे सब राजा रो मंत्रिमंडल पूरो चेंज हो गयो। कोषाध्यक्ष कुम्हार ने बणा दिया, न्याय अधिकारी और अच्छा मंत्री को दो जको पंच हा गांव रे में चलता फिरता आदमी वोने बणा दिया। और जका कवि हा वोने एक सलाहकार रूपे उठे पद दे दियो। अब राजा रे दरबार रे में एक हूँ आले आले जको मंत्री हा, कोषाध्यक्ष हा, उठे जको राजा रा न्याय अधिकारी हा। गांव रो कोई भी मिनख किने भी काम पड़े, सीधो राजा रे अठे आन कोई भी सुझाव है, राजा ने कोई बात बतावणी है, सीधो आवे और कोई रोक टोक नहीं है। तो हमेशा राजा है, राजा रे आगे रेवणिया मिनख हकरा वे तो राजा तक होरो पूगणो है। और आप जाणो एक कहावत भी है, एक सेठ बड़ा दिलदार है मगर समसों से परेशान है। नी, बीच में जो समसागरी करे, चापलूसी करे और जनता री आवाज राजा तक नी पूगण दे। लेकिन राजा रा मंत्री अगर अच्छा वे और राजा तक आवाज पूगे तो है जको राजा रो दरबार, राजा री नगरी अच्छी तरह चल सके। राजा ने इण बात रो पतो ही नी लागण दियो। जिण दिन राजा ने पतो लागो उण समय रे में सब न्याय व्यवस्था चेंज कर दी। अब राजा रे दरबार रे में अच्छे हूँ आले हूँ आला अच्छा अच्छा मंत्री और नगरी री प्रजा है जकी है खुश रहवण ढूकी और कोई आणे जाणे हूँ किणी रोक टोक हो कोनी और बढ़िया अच्छी तरह राजा न्याय दे और राजपाट चलावे और खादा पीधा राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात और वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल में सेट कर दीजो। पाछा मिलोला फिर कोई एड़ी नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।